हेलो गाइस, नमस्कार और जय श्री कृष्णा, राधे राधे। और जितने दर्शक लोग हमारे वीडियो से चैनल से जुड़े हैं, हमारे वीडियो को पसंद करते हैं, आप सभी को नमस्ते, प्रणाम। और बहुत प्यारा सा मैं एक अवधि सोहर लेके आई हूँ, और कैसा लगा तो आप लोग जरूर प्यारे से कमेंट करके बताइए और वीडियो को फुल वॉच कीजिए। आइए मैं सुनाती हूँ। बहिनी सात बीरन कई बहिनियात बड़ा हो दुलार करे हो। बहिनी सात बीरन कई बहिनियात बड़ा हो दुलार करे हो। बहिनी पियवा चलनी परदेसवा धने के समझाए हो। बहिनी पियवा चलनी परदेसवा रानी के समझाए हो। रनिया सात बीरन कई बहिनियात कामजनी करायु हो। रनिया सात बीरन कई बहिनियात कामजनी करायु हो। इतनी बचन रनिया सुनली सुनहु नहीं पावाई हो। बहिनी मनवाही मन मुस्काई तयवरो कर जोरई हो। रनिया मनवाही मन मुस्काई स्वामी आगे कर जोरई हो। स्वामी तुहू त हो जायो परदेसवा त बहिनी फिकर ना कर। रजऊ तो हूँ त जायो परदेसवा त ननदी ना फिकर करे हो। एक बन गईले दूसरा बनायर तीसरा बन हो। बहिनी पियवा त चले परदेसवा त रनिया जब करे हो। बहिनी पियवा त चले परदेसवा त रनिया गजब करे हो। घर में से निकली भाऊजिया त ननदी से अरज करई हो। ननदी लैले तुले जुरी चलनिया त पानी भरी लैती हो। ननदी लैले तुले जुरी छलनिया त पानी भरी लैतू न हो। इतनी बचन ननदी सुनली सुनहु नहीं पावाई हो। रनिया कहाँ लिहली लाजुरिया त दूसरे छलनिया त सुसुकी सुसुकी रोए हो। बहिनी हाथ लिहली जुरिया त दूसरे छलनिया त सुसुकी सुसुकी रोए हो। एक बन गईली बहिनिया त दूसरे
मिल भैले हो। बहिनी तीसरे में वीरना देखाने त मनवा धोमिल भैले हो। बहिनी सात वीरन कई बहिनिया त कैसे पानी भरबीऊ हो। बहिनी सात वीरन कई बहिनिया त कैसे पानी भरबीऊ हो। तो कैसा लगा तो आप लोग जरूर कमेंट में बताइए।